यलया तःबहालय् बुंगद्यःयात महाद्यःया वसः पुंकाः सिलाचह्रे हंगु दु। सिलाचह्रे बहनी बुंगद्यःयात महाद्यःया वसः पुंकाः सिलाचह्रे हनेगु परम्परा दु। बहनी द्यःया न्ह्यःने मि च्याकाः आरती लिपा बुंगद्यःयात महाद्यःया वसः पुंकीगु खः। चुरायन्ति शब्द कारुणिकार स्वयम्भूरे। थौंया उपलय्, थ्व शिवरात्रि उपलय् चाहिँ उपलक्ष्य थौं चाहिँ करुणामय वसपोल चाहिँ शिवया रूप कयाः, थ्व लं पिकूया अर्थ धया चाहिँ झी करुणामय वसपोल चाहिँ शिवया रूप कयाच्वंगु खः। मेबलय् प्यकः तक जक आरती याइगु खःसा व खुन्हु न्याकः तक आरती याइगु परम्परा दु। थौं बहनी झी थ्व चान्हय् आरती सिधये धुंकाः अले लिकयागु। थ्व देश चाय्‌के मानि। थ्व आः नं छकः वया न्हाचः आरती याये धुंकल। आः छकः आरती याये मानि। आरती यानाः हानं मेम्ह झी थ्व देश चाय्‌केगु धइगु आरती दनि। अले देश चाय्‌के धुंकाः हानं बहनीया आरती यानाः अले चाहिँ नि चान्हय् आरती यायेत थ्व त्वकाः चाहिँ मेगु लं। करुणामययात सुथय् झी देश चाय्‌केगु छकः जुल। अले न्हिनय् छकः जुल। अले बहनीया साँझय् न्हाचः याःगु थें छकः। अले चान्हय् चाहिँ चालं फिकाः छकः। अले समाप्त जुल। मेबलय् जूसा आः थुगुसी चाहिँ झी शिवया उपलय् शिवयात नं चाहिँ सम्मान यानाः चाहिँ झीसं चाहिँ यायेमाः। अथे हे चागुबा द्यःयात नं महाद्यःया वसः पुंकाः सिलाचह्रे हनेगु परम्परा दु।